ब्रेकिंग न्यूज़ दादू का शेयर कंदा हलूं तो दादू में रिक्शा ड्राइवर के भाड़ो न ॾींदड़ पुलिस एहलकार मुअत्तल कयो वियो आहे। एसएसपी दादू इरफान समूह मामले जो नोटिस वठंदे एहलकार न्याज़ चने के मुअत्तल कयो। एहलकार ऐं रिक्शा ड्राइवर विच में किराए जे मामले तां मुंहुं मारी वारी वीडियो सोशल मीडिया ते वायरल थी हुई। खबर अवां सां शेयर करे रहिया आहियूं नाज़रीन। या ब्रेकिंग न्यूज़ अवां सां हिकु ॿिए शेयर कंदा हलूं। दादू में रिक्शा ड्राइवर के भाड़ो न ॾींदड़ पुलिस एहलकार मुअत्तल कयो वियो आहे। एसएसपी दादू इरफान समूह मामले जो नोटिस वठंदे एहलकार न्याज़ चने के मुअत्तल कयो। एहलकार ऐं रिक्शा ड्राइवर विच में किराए जे मामले तां मुंहुं मारी वारी वीडियो सोशल मीडिया ते वायरल थी हुई। तफ़सील मालूम कंदासीं। धरती टीवी दादू जे रिपोर्टर अशफाक मलिक असां सां लाइन ते मौजूदु आहे। जी अशफाक, आगाह कजो, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुलु, मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त अॼु सुबुह हिकु पुलिस एहलकार नियाज़ अमन चन्ना पारां रिक्शा ड्राइवर जेको मुनवर मस्तोई आहे उनखे भाड़ो न ॾियण तां मुंहमारी थी हुई। अहिड़ी वीडियो जेका आहे उहा सोशल मीडिया ते वायरल थी। इन जो एसएसपी दादू इरफान अली साम्हूं नोटिस वरितो आहे। नोटिस वठण खां पोइ पुलिस एहलकार खे सस्पेंड कयो वियो आहे। इहा जेका इंक्वायरी आहे उहा डीएसपी सिटी जे हवाले कई वई आहे। मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त पुलिस एहलकार पारां हुनखे भाड़ो ॾियण तां मुंहमारी थी। रिक्शा ड्राइवर पारां इहा वीडियो रिकॉर्ड करे व्हाट्सएप सोशल मीडिया ते वायरल कई वई। जी अशफाक, वॾी महिरबानी आगाह करण लाइ।